तमन्ना एसडीओ लाग गई। अरे वाह, चलो बढ़िया हो गया। देख, इतना खर्चा लगाया सा हमने। हाँ, इसकी बहू लाग गई एसडीओ। इसकी बहू और किसे गैल देखी तने? अरे, जबान भी लड़ा है। नाक तो कटवाए दी म्हारी। के कहो था, बाबू मैं ब्याह ना करूं, ब्याह ना करूं, मैं तो पूरी उम्र न्यू ही रहूंगा। और आखिर में करवाया काला मुंह। तो ब्याह भी कड़े करे सै इसने, छोरी ने भजा के ले आया सै। एक बार म्हारा मुंह माथा तो फूक देंदा, तू के चाहवा के ना चाहता, अपनी मर्जी से किसे ने ठा ल्याया। माँ, सब कुछ इतना जल्दबाजी में हो गया कि मैं थमने बताने ना पाया। और उस छोरी में के कमी है? दाऊ सुथरी रही, पढ़ी लिखी रही, संस्कारी रही, के कमी है माँ? कमी है, कमी सै। हमने के बेरा कुण सी बिरादरी की सै, कड़ तै सै, कड़ तै नहीं सै, उसके माँ बाप तक का हमने बेरा कोन्या। और तू कहवे के सै कि मन्ने बताण के टाइम ना लाग्या। रोटी खाया करता ने, पाणी पिया करता ने घर ने, बता सका था एक बार। अरे बाप का नहीं, कम से कम मेरा मुंह माथा फूक देंदा। अरे तो तने क्यां की जल्दबाजी थी? इब के बूढ़ा हो लिया था तू। अरे तेरे खातर देखण तो लाग रहा था मैं रिश्ते, पर तू हाँ भरे जब तो बात आगे बढ़ाऊं। बाबू, करणा तो ब्याह था ना, मन्ने कर लिया तो के दिक्कत होगी? क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो थमे? अरे तो ब्याह तो करना था, लेकिन कोई ठौड़ ठिकाणे की तो होनी चाहिए। वा न्यू कह रहा ना, गऊ न्याणे की अर बहू ठिकाणे की, वा ही ठीक रहवे है। तो बाबू, उसने दूसरे घर तो जाणा कोन्या, इब अड़े रहणा है, अड़े सब कुछ करणा है। अरे जो संस्कार और जो रीति रिवाज चालती आई हैं, जो गांव समाज में हो रहा है, उस हिसाब तै करते हैं ना हम। इसने के नू बेरा सै, गांव में मुंह दिखाणा भारी पड़ जाएगा इब हमने। आंदी जांदी ने लुगाई भी ताने मारेंगी। और तेरा बाप, तेरा बाप तो जाकर ना पंचायत में बैठा करता, के कहेंगे उठे? तो मेरी माँ, ये जिक्रे चार दिन चाल्या करें, फिर बाद में इनके ऊपर माटी पड़ जा है। पर ये चार दिन काटणे ने इतने महंगे पड़ जावे हैं जो जिंदगी भर नहीं संभाल सकते हम। चार दिन ना चाल्या करें, ये जिक्रे तो पीढ़ियां ताईं चाल्या करें। अक तेरा दादा न्यू था, तेरी दादी न्यू थी, बेरा ना कब का जिक्रा कब उठ जा, नीचे न मुंह हो जा है। तो एक बार उसने बरत के तो देखो थमे, जब बेरा लागेगा किसी है किसी ना है। इब के कर सका, हाँ, लिया आया तो। इब के मैं जा। इलाज भी तो कोन्या, इब लिया आया। कर ले आपका काम। भुगतनी पड़ेगी। माँ, पर मुंह ना बनाइए उसते, बिना बात ने। अरे तू चला जा। के करूँ इस छोरे का, समझ नहीं आता मेरा तो। ये करना है, आजकल की औलाद पर भरोसा है कोनी भाई। इसने बचपन में जिद करी ने, सारी पुगाई हमने, लेकिन मन्ने ना बेरा था इस चीज की भी जिद करेगा यो। अरे कम से कम ब्याह शादी के मामले में तो माँ बाप ने बूझ लेवे। न्यू बेरा होता तो मैं ना जबरदस्ती कर देता, 2 साल पहले ही कर देता। चलो, आपने भी रोटी ना खाई, घर ना आ जाओ। जेठ जी की अच्छी बात है कि जब ब्याह ही करना था तो पहले ही कर लिया रे। फिर ठीक सै, देश करे, उसने कर लिया, क्या जुल्म हो गया? हाँ, देश करे है, देश इज्जत तो करे है, बेइज्जती तो ना करता। किम्मे इज्जत बेइज्जती कोन लागदी। रिश्ता आले आ जाओ, लोग 2 मिनट में भांजी मार दे हैं। अच्छा भला आप तो कर लिया, ठीक हो गया। तो कम से कम नू तो देख लो, आप तो बड्डे हैं वे। पहला आपका ब्याह होया, फिर उनने अपना आप कर लिया बाद में, अच्छी बात है ये? अरे जिब कोन्या थी मन में, इब उन्हें करता ता होगी क्या, आई है तो अगली। हाँ, ये बात आवे है। कम से कम नू तो देख लो, गांव में कितनी बेइज्जती हो रही है, कोई बोले है? कोई भी ना बोलता। ये गांव वाले हैं ना, 10 दिन राख्या रे बात नहीं याद, ठीक है? रामफल की छोरी भाजी थी, किसके याद सै? सै कोई याद? कोई कोनी याद राखे। और देख लिए 5 दिन पाछे जिकरे बंद होंदे, तन दिखा दूंगा। बेइज्जती सबकी होवे है, वाही बात है, किसी की बात दब जा है और किसी की खड़ी रह जा है। देख के चपर चपर बोल रहा है, या बात लोग भूल रहे हैं तो तू ना भूलण दिए, तू म्हारा कानी है, गांव वाला कानी है। सब किमे नजरा में राखना पड़े है कि बाहर अच्छा हो रहा है कि घर ना अच्छा हो रहा है। अरे तो फिर इसतै अच्छा के होगा? इस उम्र में कुण ब्याह करे रे? अच्छा भला अपना आप तो कर लिया, तेरे के दिक्कत हो रही है इस बात की? अब तो कसूती मेरे लेण लाग रहे हो, समझाओ तो हो कोनी, उल्टे मेरे सर पे चढ़न लाग रहे हो। इसमें कोई समझाने वाली बात ना है, घर बसाना कोई बुरी बात ना है। घर बसाओ लेकिन इज्जत तै, नू नी किसे ने लियाओ घर ने। किसे ने कोन्या, इब इस घर की बहू सै वा। मैं ना मानती इस घर की बहू है वा, भाज के आ रही है। तेरे मानन तै अर ना मानन तै के फायदा है? अगला जो ले रहा है वो तो मानने लाग रहा है। सही है, थारी चालेगी इस घर में, मैं इस घर की बहू कोनी के? इन सारी शिमला मिर्चां का आल लाग गया। स्प्रे भी कर ली, बेरा ना किसा बीज है यो। इन नै खुआ लियो तो सल्फास की गोली, इनकै भी अड़ लागेगा अर थारी जिंदगी कै भी लागेगा। अरे के कहे तू, शुभ शुभ बोल। चाचा, एक बात बताऊँ, न्यू कहा करें, इज्जत नीलाम करके नै अर गाम में कोए पैर भी पावै नै तो अच्छा कोनी लगता। इसतै अच्छा तो गरीबी आली इज्जत जी ले, बढ़िया रहे। म्हारी जिंदगी ठीक सै भाई, दाऊं इज्जत तै जी रहे हां। हाँ, जिद्दे तो बस में ज्यादा भीड़ हो जे अर खिड़की में थारी इज्जत लटकै अर फेर न्यू ना तो गाम वाले सारे लंगवाड़े लटक लें, तो देख नजारा अलग ए होंदा होगा। अरे तू कहणा के चाहवै सै? तू समझ गया होगा मैं जो कहणा चाहूँ हूँ। घणा अणजाण ना बणै, इतना तो बावळा भी कोनी तू। तू जा थारे घर नै, मेरे साथ तो माथा मारै ना, टाइम पास करण नै मैं पाया के तन्नै? ओहो, चर्चे तो थारे चालण लाग रे, नया रास्ता तो थमने चुण राख्या है। अच्छा, तू म्हारे छोरे अर बहू के बारे में बात करे है? और के थारे बारे में बात करूंगा, थम बुढ़ापे में कुण से जोड़े तुड़ाओगे इबे? तो सही है भाई, म्हारे तो बहू बेटे दाऊं बढ़िया ढाल तै घर में रहण लाग रहे हैं, तो हमने बता के दिक्कत सै उनतै? घर में तो रात बिरात नै रहे हैं, सारा दिन तो बाहर ही कटा है। अरे तो इब छोरे नै ब्याह कर लिया, करणा हमने भी था भाई, तो दाऊं राजी राजी रह रहे सारे, सारा काम सही चल रहा हमारा। मैं न्यू कहूँ हूँ चाचा, जो भाई के पटबीजना ले रखे हैं ना थमने, वो बाहर की टिकट कटवाने की कोशिश में है, कोचिंग सेंटर में एडमिशन लेवेगी, क्यां की तैयारी करेगी वा? मन्नै इसा ढंग दिखै है, थारी इज्जत का एडमिशन हो जाएगा उड़ै, महीने दो महीने में आ जाएगा संदेशा, या मेरे बरगा बता देगा अक वा तो हुर्र उडारी लेगी। अरे न्यू बता चाचा, या पहलां भी उड़ै तै भाज के आ री है, के पा कै आड़ैगी? इब तो कम तै कम घर नै डाट ल्यो इसनै। कौन कहवै है कोचिंग में एडमिशन ले लिया? मेरा कती इसा कोई जिक्र ना होया म्हारे घर में। तन्नै एक तमाखू का पात मिल जा पीण नै अर लासी का भखोरा, तू सारा दिन खेत में मारै शीशम के नीचे लोट, तन्नै के मतलब सै? उस दिन बेरा पाटैगा जिस दिन डेरा उजड़ हो जाएगा। इसा कुछ कोन्या होवै, तू तो आगे की पहले ही सोचण लाग गया है। जो आगे की पहलां सोचैं वो कामयाब हो जाए हैं, अर जो पी के लासी सोवैं आराम तै, उनका तो उजड़ खाना होणा ही होणा चाचा। लेकिन न्यू सै, तू मेरा प्यारा माणस सै, मैं तन्नै फिर भी थोड़ी सलाह ही देऊँ सूं। ऐसा अफसर अपणे घर नै बांध लेगा नै तो घणा ठीक रहेगा। भाई, इब ताईं तो मन्नै इसा कुछ लाग ना रहा प्रदीप। अर वो न्यू कह रहा, पूत के पालणे में दिख ज्या है, तो थोड़ा बहुत तो आभास हो मन्नै। मन्नै तो सही ठीक बढ़िया लागे सै बहू। तन्नै किसा आभास हो था? इतना तड़के शीशा के आगे मुंह धर के नै मुंह, अर वो बणाई होगी डाढ़ी, या बड़े बड़े पांच चार रूंग छोड़ लिए, तन्नै ये नहीं दिखदे, तो बाळकां के लक्षण तन्नै के दिखेंगे? ना, ना, इसी कोन्या लिकड़ै, बहू बहुत संस्कारी है, पढ़ी लिखी सै फिर। कोई बात नहीं। अगली की इच्छा होवेगी पढ़ण की, तो पढ़ लेगी, म्हारै के आंट सै बता। हाँ, वा लिखेगी संविधान। अर के वो है, म्हारै कमाई आवैगी। आवैली थारै तो कमाई, थारी तो इज्जत के सिक्के ही खिंडदे हांडेंगे, अर फेर चुगदे हांडी जाइयो सारे घर के, अर तू तो न्यू पाड़दा हांडैगा न्यू झुरखी। तू तो करण लाग गया भाई प्रदीप बाळकां आली बात। बाळक तो उस्से ढाल रहोगा जिस ढाल हम रखांगे, हम कंट्रोल रखांगे। इब मैं, तेरी काकी जीवां हां, न्यू थोड़े है कि आवारागर्दी करते हांडेंगे। देख चाचा, मन्नै जिसा अनुभव होया ना, मन्नै उसी बता दी। अर भले माणस नै एक ए बात कही है, न्यू कहा करै, बिराणे घर में ताका झाकी माड़ी हो है, आगे काम थारा है। इन मिर्च मार्चां के तो स्प्रे करके आला तार देगा, जे इज्जत का दाग लग गया ना, वो कोनी उतरै। राम राम। तेरा ना छोरा है, म्हारा बहू है पाछै किसी किसी बात बतलावण लाग गया। पहल तो तू बढ़िया बढ़िया बात करे करता, इब न्यू हो जाएगा थारे, इब न्यू हो जाएगा। के मैं दिमाग में तो इसका फर्क नहीं आ गया है? क्या होगा यो? के करण लाग रही है? किम्मे ना, यो समझ में ना आ रहा, इतनी देर होगी। यो तो मेरे समझ तै बाहर है। तू न्यू कर ले ना, तू कोचिंग लेणा शुरू कर दे। कोचिंग तो ले लूँ, पर माँ बाबू के कहेंगे? अर सोची तो मन्ने कई बार थी, आप आगे जिक्रा करूँ कि कई क्वेश्चन इसे हो जाए हैं कि समझ तै बाहर हो जाए समझने, तो माँ बाबू तै कर लोगे बात? बस इतनी सी बात है। मन्ने तो बाबू के दो लाफे और खाणे हैं, अर हाँ भरवा लूंगा। आपने लाफे क्यों खाणे हैं? के बात होगी के? अरे ना ना, वो हमारी आपस की बात है। तन्ने कोचिंग करनी है ना? हाँ। टेंशन ना ले। फिर सुनो, एक दिक्कत और आओगी। मन्ने सुबेर बखत जाणा पड़ेगा और घर का काम सारा पड़्या रह जाएगा, फेर माँ रोले करेगी। मैं रह्या, मैं बाहर वाला काम छोड़ दूंगा, घर का संभाल लूंगा। सच में? हाँ। थोड़ा बहुत तो मैं कर जाऊंगी, थोड़ा बहुत आप संभाल लियो और शाम का आके कर लूंगी। कोई आंट कोनी, तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। अगर तन्ने पढ़ना है ना, तो पढ़, मैं तेरे साथ सूं। फिर इसमें मन्ने एक फोन भी चाहिएगा। बस, फोन भी मिल जाएगा। और बताओ जी। बस, और मन्ने के चाहिए? आप जिसा पति मिल गया, भाग खुल गए, इतना अच्छा परिवार मिल गया, मेरी तो सारी इच्छा पूरी होगी। बस एक या नौकरी वाली और हो जा, फिर तो आए हो जाएंगे। ऊपरले पे विश्वास रख। आप पे विश्वास रखूंगी, क्योंकि आप साथ देओगे जद्दे तो कुछ बनूंगी। मैं तो तेरे जन्म जन्म साथ सूं, बस तू अपना कर्म करी जा। ठीक सै, एक बार फोन दे दो ना, फिर मैं ऑनलाइन देख लूंगी, किमे समझ में आओगा तो यो। ले, और लॉक यो है, 12341234। ठीक सै? है। पढ़ लिए, तेरे खातर किमे चाय पाणी लेके आणी है? ना, इब तो मैं पी के ही आई थी। ठीक सै, तो कर ले काम। बेबे। हाँ। रहण दो, मैं धो लूंगी अपणा आपे। अरे ना, तू आराम कर ले, मैं धो दूंगी। ना ना, हाथ धो ले, लो। जीजी बैठ जा, मैं धो दूंगी। तमन्ना। और ना जा। देख, तू जाकर काम कर ले, के बैठ जा आराम से, जा। तो यो भी तो काम है, कितने बर्तन हैं। तो फिर के हो गया? वो भी धोऊं तो हूँ, धो दूंगी। आपने कोनी धोणा, आप जाकर आराम कर लो, मैं आपे धो लूंगी। देख, तू तो जिद करे बालकां की ढाल। नू करो, सब्जी काट लो आप। चल ठीक सै, तो मैं काटूँ, धो ले तू। ठीक है। और कोई काम हो तो मन्ने बता दियो। तू बस यो ही कर ले। ठीक है। बेबे। हाँ। रहण दे, ले यो तो मैं कर दूंगी। तमन्ना, बैठ जा, रेस्ट कर लिया कर कोई तो। सब दिन हांडी जा है। रेस्ट करणा तो तबीयत खराब हो जा है, अर देही भी। जे काम करती रहूंगी ना, तो नॉर्मल डिलीवरी हो जाएगी। या बात तो तू सही कह है, लेकिन छोटा मोटा काम कर लिया कर, यो तो काम मैं अपने आप कर दूंगी। ना ना, बढ़िया है, मेरी एक्सरसाइज हो जाएगी। देख, तू तो मानना ही कोनी किसी की बात। बेबे, रोटी बनाणी ही, अर ईंधन का पड़्या ही घेर में, वे थम जाके ले आओ, मैं किते जाऊंगी, पैर रिपट गया तो पड़ जाऊंगी, इससे बढ़िया घर का काम कर लियूं मैं। जब मैं तन्ने कहूँ तू बैठ जा, रोटी मैं बना दूंगी, चली जाऊंगी घेर कानी मैं। ईंधन का ल्याणा सी। कोई बात ना, मैं चली जाऊंगी तो। ना तो मैं आपने काम कोनी करण दूं, मन्ने दे दो बस। लाग जाएगी, घणी हाथापाई करोगे तो। तमन्ना, तू घणी जिद्दी करे है, अच्छी बात ना है तेरी। तेरे ते प्यार ते कहण लाग रही, तेरी समझ ना आती के? जब कह दी एक बार ना करणा, बारिश आ रही है और पैर फिसल गया तो मेरे जी ने रासे कर दिए तू। बेबे, छोह में ना आवे, बात काम की तो है, और मैं आराम ते ध्यान ते करूंगी, कित्ते कोना पड़ूं। छोड़ वाइपर, मन्ने दे यो। और जाकर ना के तो पढ़ ले और के आराम कर ले। जा इब। माँ, ले मन्ने दे दे, मैं गेर आऊँ। तू पागल तो ना हो रही सै? एक बात बता, मींह बरसण लाग रह्या सै, ऊपर तू इस तरह हालत में, याड़े के करण आई सै? जद्दे तो मैं सोची, अक बारिश तेज की आ जाओगी तो माँ दुखी हो जाओगी, सारा काम करण में एक साथ कुकर करेगी। तो ले तावली तावली यो मन्ने ठा दे। यो तो मैं आप ठा लूंगी, बोझ बाहर न रहण दे, ठाण ने। मेरे सिर पर धर दे, मैं आप गेर आऊंगी। मन्ने तेरे ते एक बार नू कही सै बेटी, इन दिनां में आराम करया करे। देखिए वे उपले भी नू के नू पड़े हैं, सारे भीजण लाग रहे हैं। एक बात बताऊं, उन तै ज्यादा जरूरी ना तै सै, तै सुण क्यां तै कोनी रही मेरी बात ने? और इस तरह की हालत में बेटी तन्ने आणा नहीं चाहिए था, किते पां पूं रिपट जा तो। और माँ तू पड़ जा तो और? मैं पड़ जाऊंगी, भुगती जागी, पर तू कोनी भुगती जावे। और तन्ने तो बेरा है ना, डॉक्टर ने के कह राखी सै बेड रेस्ट की, वो तो तू कतिए कोनी करती यार। माँ, बेड रेस्ट क्यूकर करूं? मेरी देही तो काम मांगे है। चक तो कोना पड़ती खाट में। एक बार यो बालक हो लेण दे, उसके बाद देखूंगी तू कितनी बड़ी कमेरी सै। फिर हांडेगी ना काम तै बचती हुई, ना माँ, छोरा रोवै सै। अर परमात्मा, मैं तो न्यू कहूँ, छोरा ही हो जाओ शुरुआत। माँ, बालक सही सलामत हो जाओ, फिर चाहे किम्मे हो जाओ। या बात तो कती ठीक कह सै बेटी तू, कोई जरूरत कोनी मन्ने छोरा छोरी की, कुछ भी हो जाओ, बस राम की देन। बढ़िया ठीक है। देखियो, मार दें कदे। कोनी मारां, तू घर ने जा। फिर नू करो, वे उपला ठुआ दो मन्ने, वे लिया जाऊँ हूँ मैं। मैं ले जाऊंगी, तू एक काम कर, अगर तेरे ना झक पड़ती ने, तो आसणे में घाल ले। ठीक। ठीक सै ने, मैं गोबर गेर के आई बाहर। हाँ। अरे देख आराम ते। ठीक सै माँ। बा। हाँ। ब्याह करवा दूं तेरा। मोटरसाइकिल लेके सुसराड़ जाएगा? अच्छा, मैं चलाऊंगा, तू गैल ना बैठेगा। तो के कहे भाई, मेरा समझ में आवै ना। मन्ने बरात में चालना है। तो मेरे गैल ना बैठ के चलेगा, मैं मोटरसाइकिल। भाई, थारे घर आले ब्याह करवावेंगे, मैं तेरा कितना ब्याह करवा दूं, हैं? के कहे यो गूंगा, म्हारे तो किमे समझ में आवे ना। ब्याह की कहता होगा यो। ब्याह में मोटरसाइकिल मांगे सै, न्यू कहे सै टिक्का करो और मोटरसाइकिल दो। बहका दिया किसे ने। ये बावला का कौन ब्याह करे था? स्याणे स्याणा का कोनी हो ब्याह तो। चल, खुआ मन्ने। देख, सारा मुंह भर राख्या सै। हाँ, इसने और खुआ दे। मेरी बेटी बेईमान कोनी। बेईमान तो तू सै निरा। अच्छा, तेरे बाबू ने कुछ ना कहूँ मैं। देख ले, तेरी माँ तो बहुत लेवे है छोरी। बप कर दे, बप कर दे, बप। ये चीज सिखाई है उल्टी सीधी, एक भी चीज ना सिखाई है इसने। अरे बेटी, सुन, इसकी बात में ना चालिए, ना कुत्ता है यो। माँ, के सिखाण लाग री बालकां ने तू, हैं? थोड़े ढंग के लखण तो दे दे। ढंग के लखण तू दे दे। मेरे तो बेरा नी किस टाइम बैठे सै या, ना तो सारी पड़ोस में जाई रह सै। हाँ यार, सारी समझे सै ना। सारी समझे सै या। ले, देख सिखाऊं। ले ले बेटा, ले ले। बस, तेरे कहे में चल या। बस, तो बाप जो सिखाओ, सही सिखाओ। अच्छी बात सै बेटा, मैं तो दादी गलत सिखाऊंगी ने। कै दिन की है तू? तो ले। अच्छा, तू तो नू चाहवै सै माँ इब्बे पैर पसार जावे। बेरा है, हमने सेवा करनी पड़ेगी फिर तेरी। अच्छा, तू मन्ने नू बता, तू क्यों खामखा खर्चा लगाण लाग रहा तमन्ना के ऊपर, जब वा किसे पेपर में पास ए ना होती थी? माँ, जिंदगी में सफलता एक बार में ना मिले, उस खातर बहुत मेहनत करनी पड़े है, और अगली करण लाग रही है। तो बेटा, कितना का रुपया फूकेगा? सारा ढूंढ लगा के रहा तन्ने तो। किम्मे ना लगाया है माँ, और मैं संभाल रहा हूँ ना, मैं इसने संभाल लूंगा, और वो अपनी पढ़ाई। भाई, कड़ टूट लेगी, इतने रुपये लागेंगे। मैं करूँगा ना माँ, आगे मन्ने देखना है। आज जब नौकरी लाग गई तो सारे रुपये पूरे। आगे नै छोरी का ही भविष्य सै, इसने भी पढ़ाना लिखाना सै, किमे जोड़ेगा ना, जदे जाके पार पड़ेगी। हाँ, मम हो गया। बिना जोड़े तो भाई होवे कोनी काम। माँ, जो काम करण लाग रही है, कर लेण दे। देख, मन्ने मेरी पढ़ाई छोड़ के उसकी करवाण लाग रहा हूँ। हैं? और मेरी बात सुन भाई तू, अगर मान ले ना पास हुई, फेल होगी तो? माँ, तू हमेशा उल्टी क्यों सोचण लाग रही है? बेटा, एक काम कर, इस खेत के साथ साथ ने एक नौकरी और ढूंढ ले। सारे काम एक बै ना होया करें माँ। भाई, करना तो पड़ेगा, क्योंकि वो राज सै, जितना कमावे है उतना अपनी बहू को लगा दे सै। अरे तो यो एकला के के करेगा बता? नौकरी करेगा तो फिर जमींदारा कोन्या हो, काम तो एक का बनेगा। घर भी चलाना जरूरी सै, ना तो एक दिन वो आ जाएगा जो हमने अपनी ये ना सास भी गिरवी टेकनी पड़ जाएंगी। तो घर तो भाई चलाना ही पड़ेगा। नौकरी टेंशन ना करे, ईब लाग जाए भाभी नौकरी को दिन में। फिर सुख ए सुख है, आराम ए आराम है, मौज तो भरती हो तनख्वाह ने। तू भी लाग जा। अरे बहू तैयारी करण लाग री, ठीक कहवै है। तने बेरा सै। फार्म भरेगी, किते न किते तान लग जाएगी। मेरी बात सुनो, रिजल्ट आया था पीछे सी, तीन पेपरां में फेल हो रही सै वा। वो पिछली साल की बात है माँ, इबकै तो पास हो रही है। हाँ, पास होकै लाग गई वो लेफ्टिनेंट, अर ले ले तनख्वाह तू भी। अरे तो मोटी खोपड़ी की, कोई पढ़ेगा, वो फेल भी होवेगा। कितनी एक बार? फेर एक के बार क्यां तै कोनी पढ़ लेंदी? नू किस तरियां फेल हो जाएंगे? हमने तो पांचवी छठी क्लास करी थी, हम तो पढ़्या करते जब कदे फेल ना होए। वो तो हमारे कर्म माड़े थे, हमारे माँ बाप ने ठा दिए पढ़ते हुए हम। हाँ। उस टाइम तो नू बोले कि छोरी छारी ना पढ़्या करती। दिखै सै वो तो, इब तो तू बड़ी पीएचडी कर लेती, तन्नै खाण खाण के सिवाय किमे आवै भी सै? मेरी बात सुन ल्यो, पेंशन लेण जाऊं ना जब भी साइन करके आऊं सूं, और लुगाई गुट्ठा टेक के आवैं सैं। बस देख, साइन करके किसी राजी हो रही है। वो प्रौढ़ शिक्षा केंद्र में पढ़ ली होगी, उड़ै साइन करने और वो ANR सिखाए हैं वैसे। छी, मैं क्यां ए में पढ़ी सूं, आवै सै मन्नै सब किमे पढ़ना, मन्नै ANR आवै, मन्नै ABCD आवै। हाँ। और बता तो के सिखाओगा मन्नै? पढ़ना भी आवै सै तन्नै अर पढ़ाना भी आवै सै, सारे कुणबे नै पढ़ाण लाग री तू। हाँ, रहण दे, तेरै कोई आई ए कोनी चंभो चाली, ना तो बेरा पाट जांदा कुकर तली तपटी ठाया करै। अरे मैं तो तेरे तै छिक रह्या हूँ, दूसरी का क्यों जिक्रा करै? इतने साल हो गए बाबू, तन्नै मेरी माँ खटका कोनी पाया बंद करण का। अरे इसका कान न पाड़ करे सै या तो। मेरी बात सुन, तेरे लिए बन्नवा कर लिए खटका बंद, तू हांसण लाग रहा, मारूंगी देख ले कुत्ते के। वा बेचारी किमे बोलदी ए कोनी फालतू। तेरी माँ ए बोलै सै फालतू। अरे इसनै माँ ए माँ दिखै सै, बस बोलती होड़ी। बोलण नै तो एकली ए घणी है इस परिवार में। हे राम, मेरे जितनी शांत स्वभाव की लुगाई पूरे गाम में किते ना मिलै, वो भी टोहे तै भी। तू शांत सै तो सारी दुनिया ए शांत सै भाई। मैं नू कहूँ हूँ, मान जाओ, लड़ाई ना करवाओ मेरे तै, मैं लड़ाई नहीं करना चाहती। मैं तो मान रहा हूँ, तू तो लड़ाई करण तैयार बैठी रहे है। मान जा बाबू, ना मेरी माँ मनाओगी। हेलो, किन ख्यालां में खो रही है तू? क्या हो गया? ख्याल भी ना आवेंगे। दो बार पेपर दे लिए, दिन रात मेहनत करी, आपका काम खुंड्या, सारा दिन आप घर में काम करो, हाँ, फिर निराशा हासिल हुई। अच्छा, तो इस दुनिया में फिर तो कोई बेरोजगार रहे कोनी। एक दो बार पेपर दे दें और के बेरा पहला अटेम्प्ट में बाहर जा। फिर मेहनत भी कोई चीज़ होती होगी, वा भी करनी पड़े है। तो मेहनत करण तो लाग रही। अरे मैं नू सोच रही हूँ, बस मेरा यो लास्ट है, मैं लास्ट एग्ज़ाम दूँगी, इसके बाद में मैं कोई एग्ज़ाम ना दूँ और ना मैं पढ़ाई करूँ, मैं अपना फिर घर को ही काम कर लूँगी। है रही है पढ़ाई पुढ़ाई, नौकरी नाकरी। किसी बावली बात करण लाग रही है? बेटी नै मैं संभालण लाग रह्या, घर का काम मैं संभाल रह्या। अरे तन्नै तो पढ़ाई पढ़ाई करनी है। पढ़ाई करण का मन भी जब्बे करया करे, जब किमे हाथ पल्ला आंदा दिखता हो। बस तू इस पेपर में ना जी तोड़ मेहनत कर ले, आगे भगवान के ऊपर छोड़ दे, और किमे प्रसाद मैं बोल दूंगा, बाकी काम बने जागा। ठीक सै। और छोटी मोटी पोस्ट ना है, एसडीओ की पोस्ट है। बस भगवान सुन ले, पेपर क्लियर हो जा, बाकी चिंता तो बनी ही रहे। चिंता करेगी ना तो चिता कान जाएगी। ठीक सै, अब भेजा में ना किमे घाल ले पढ़ाई के दो अक्षर। ठीक सै। मैं तेरे साथ हूँ यार। बेरा है मन्नै आप। अरे, साथ। इस कन के कना रही है, यो काम तो मेरा है, और के प्रीति कर देगी, तू जा। पीसणा करूँ थी मैं तो। पीसणा करूँ थी। और जो अवनी रोती होगी, उन दूध प्या दे। हाँ, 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 देखो ये बार उन्हें संभालो। यो कौन है, इसने देख लिए। चाल ना, गूंगा है यो, कौन सुनाएगा, इसकी के समझ में आओगी। चल, चल। अरे तो पित्तर, मैं कित तै ब्याह करवा द्यूं तेरा? उस दिन भी नू बोला मेरा ब्याह करवा दे। म्हारे बालकां मुश्किल तो होया सै। कोई ना करे, ठीक सै, तू रोटड़ी खा के आराम कर यार। इतना गूंगा कौन ब्याह करे था? अरे मेरा तो बहुत साल पहले हो लिया था। हाँ, गाड़ियां में गए थे, मोटरसाइकिल पे कोनी गए। जब मोटरसाइकिल लेके आओगा नहीं? कोनी आई मेरे ब्याह में मोटरसाइकिल। बाबू, तमन्ना एसडीओ लाग गई। अरे वाह, चलो बढ़िया हो गया। देख, इतना खर्चा लगाया सा हमने। हाँ, इसकी बहू लाग गई एसडीओ। इसकी बहू और किसे गैल देखी तने? यो गूंगा बावली बात करे बाबू। सै कित बहू? तमन्ना। तन्ने देखी है भाई? हाँ, हाँ, ओ, ओ, ओ। झोला झाला ले रही थी। तमन्ना, तमन्ना। मैं माँ! प्रीति! हाँ बेटा। तमन्ना कड़े है? तमन्ना कित सै? भाई, इब तक तो घर नै ही थी, पर इब कोनी बेरा कड़े है वा। जेठ जी, एक बार फोन मिला के देख लो ना। हाँ, हाँ भाई, फोन मिला के बूझ कित सै। बाबू, उसके तो मैसेज भी आ रहे हैं। मैसेज आ रहे हैं? मैं एसडीओ के पेपर में पास होगी और जो मेरा मुकाम था वो पूरा हो गया। इब मेरा और तेरा कोई रिश्ता नहीं। मैं जाऊँ हूँ घर छोड़ के। मैं कई दिन तै देखण लाग रहा हूँ, उस बहू के व्यवहार में बदलाव आता जा रहा था। बाबू, मैं भी कहूँ थी इन्ने कि ना पढ़ाओ इन्ने, लेकिन किसे ने सुनी ही कोनी मेरी तो। लिकड़ गी बहू हाथां तै। अर यो छोरा ठीक कहवै था, एक दिन पहले भी आया था, लेकिन मैं के करूं, इस बेचारे की बात मेरे समझ में ना आई। इसने तो घणी ए कोशिश करी थी बताण की। फिर इसमें इसकी के गलती सै? इसने तो साथ दिया सै, एक पति होने के नाते अपना सारा फर्ज निभाया है, इसकी कोई गलती कोनी। अरे सारी गलती म्हारी ए है, हमने पढ़ा लिखा के अर उसका भला करया, उसका अच्छे की सोची, अर वा म्हारा ए काला मुंह करवागी। हमने समाज में बैठण जोगा ना छोड़ के गई। पहले बेटा मैं तेरे खिलाफ थी, ना पढ़ावे इसने, ना पढ़ावे, और जब साथ दिया तो बहू ने ये चरित्र दिखा दिए। तो माँ, पर इसका मतलब तो कोई अपनी भाण बेटी ने पढ़ाओ ही मत। माँ, इसमें मेरा के कसूर था? अरे मैंने सब कुछ छोड़ छाड़ के उसके ऊपर पूरी मेहनत करी, पूरी लगन तै वा पढ़ाई, मन्ने छोरी ताई राखी। तेरा कसूर यो ए था, तन्ने म्हारी बात ना मानी, आपे म्हारे तै ऊपर हो के अर उसतै ब्याह कर लिया। बड़े बूढ़े जो करें हैं ना, वह सही करें हैं, सौ जांच पड़ताल करें हैं, जब जाकर रिश्ता बांधे हैं। हे बोले जाओ, बोले तो के होगा? उसने जो करना था, वो तो कर गई। कम से कम इसने तो जी लेण दो। तू एक काम कर, जी ल्यो थाम। कंप्लेंट कर। के कंप्लेंट करूं माँ, जो वो मेरी ना हुई तो और किसकी होगी? और बीच में मन्ने उसके व्यवहार में फर्क लाग गया था, पर मखो पढ़ाई का स्ट्रेस ले रही है, पर मन्ने नहीं बेरा था वा चाल का स्ट्रेस ले रही है। वा शुरू तै चाल खेल रही थी, वा आई ए इस मकसद तै थी। तू तो उसने मोहरा बनाया है बस। कह्या करे, किसे बालक के ना भीतर बड़ के कोनी देख्या जावे। पर आजकल की बालकां की ना पूरी जांच पड़ताल करो, कौन के सै अर कौन के नहीं। तेरा तो उसने नाजायज फायदा ठाया बेटा। अरे म्हारा के, हम क्यूकर लोगां ने मुंह दिखावांगे? किस मुंह तै बोल बतला ल्यांगे समाज में? कित्ते बैठण जोगे कोनी छोड़े, इब तो घर में घुट के रहना पड़ेगा। बाबू, एक गलती तो पहले करी थी अर एक गुनाह इब हो गया, इब कड़ै मुंह दिखावांगे? इस पूरी छोरी का के गुनाह था जो इसने भी छोड़ गई? अरे इसका ने भी कोनी देख्या के उसने, या तो उसकी जावड़ी सै, इस पर तो रहम खा लेती थोड़ा। बाबू, वाए बात है, जो अपनी औलाद की ना हुई तो वा किसकी होगी? किसे की ना हो वा। घणी निर्दयी सै। कोई ना बेटी। राम राम जी सारां ने। आप लोगों ने या स्टोरी पूरी देख ली, किस तरह आजकल नए जमाने के बालक आपस में पसंद करके, प्यार कर कर भाई शादी कर ले हैं। हमने तो खैर यो घणा सा अच्छा लागता कोन्या, बाकी भाई जमाना में बदलाव आ रहा है। तो यो तो एक्सेप्ट करना पड़ेगा। इब इसने इतनी मेहनत करके, इतना सहारा दे के, खर्चा लगा के, देखो, अपनी घरआली पढ़ाई लिखाई, उसका भला करया, उसका अच्छा सोच्या, लेकिन जमाना तो बदल रहा है भाई। इसने छोड़ के, इसने धोखा दे के अर चली गई। लेकिन इसमें न्यू कोन्या कि भाई थमने मदद करनी छोड़ देनी है लोगां की, एक दूसरे की मदद करो। एक आध इसे अपवाद हो ज्या हैं जो सारे समाज ने बदनाम कर ज्या हैं, तो बिल्कुल। मदद तो भाई करते रहा करो, कदे इस स्टोरी ने देख कर मदद करनी छोड़ दो लोगां की। तो भाई इसी के साथ वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके नू बताइयो कि वीडियो किसी की लगी, और भाई चैनल सब्सक्राइब कर लियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भारत, जय श्री श्याम।